राधना महला महिला पहला आरती एक ओंकार सतगुर प्रसाद वाहि गुरु गगन में थाल राव चंड दीपक बने तार का मंडल जनक मोती धूप मलयाल लो पावण चवरो करे सगल बन राय फूलंत ज्योति कैसी तेरी आरती आए हता शब्द आजंत बेरी सैस तब नैन नन नैन है तो को सैस मूरत नन्ना एक तो ही सैस पद बिमल नन एक पद गंद बिन सैस तब गंदे चलत मोही सब में जोत है सोए किसके चारण सब में पानण होए गुरु साखी जोत परगत होए जोत सवावे सो आरती होए हर चरण कमल कृपा जल दे नानक सारिंग को होए जाते तेरे नावासा नाम तेरो आरती मजन मुरारे हर के नाम नाम ले तुझे चारे नाम ते दिव नम तरुबी नम माहे पसारे नाम तेरे की जोत लगाई जो नाम सगला तिरुताग दश अारे काणि है सकल संसारे के रविदस तर् आरी सतनाे धूप दीपगत सा आरती, नाम है। बोग दूप दीप गत साज आरती। जा ी मङ्गला रा मङ्गल राजा रायतमीरा निर्मलवाञ्जन कमला पति प्रमाग राय पूर परमान बखान भक्ता गोविन्दे पज परमानंदे सुन सञया तेरी देव करपतया समारिन्त्रे शरणी भो आरती

दास तेरी आरती गिरि निरङ्कार निरबि गोपा तेरा आरता गोपा आर जो जन तुमरी भगत करंते तिन काज तार सवाटा लाल सीता मांगो ओ हमरा कुसे करे तुझियो पनिया छादन नीका अनाज मगो सत सीता गो बेस मगो लावे का जन तुरी चंगेरी घर की गी हन चंगे जन धना रे वे मांगी गोपाल तेरा आरता गोपाल तेरा

सिमर शास्त्र वेद सब बहु भेद कहे हूं एक न जान्यो श्री सी सांड पा तुम री कर मैं न कयो सब तो है दोरा सगल द्वार को छाड़ के गयो तुहार द्वार पाए गए कि लाज अस गोविंदास तुम्हार ऐसे चंड प्रताप ते देवन बड्यो प्रताप तीन लोक जय जय करे हरे नाम सत चकुचक्रवर्ती चक्र चक्र भोगते स्वयं गो सुवं सर्वदा सर्व सर्वे दुकालं प्रणासी दयलं स्वरूपे सदाङ्गकालं प्रणासी दयलं स्वरूपे संगे जी का खालसा वा ए...